बेरा ना के करण लाग रही है भीतर, छोरे की रोटियां नै वार होण लाग रही। हाँ। अरे चा की के जरूरी थी बे, मैं नू कहूँ थी रोटी बणा दे छोरे की, खेत में वो रात का जा रहा सै। फिर मैं रोटी के जरूरत सै माँ रोटियां की? काल सांझ नै 3 बजे गया था लिकड़ के नै, अर आज दोपहर के 12 बज लिए। इन्हें न्यू है ना बेरा, अक खेत में इसका आदमी जा रहा है कि ना जा रहा है? फिर और काम भी तो हो जाया करने। और काम पाछे भी हो सके हैं। और खेत में मैं किसी गैल दुखी होया रहूं, कम तै कम रोटी तो टाइम पे पहुंचा सको हो। बेटा, छो में ना आवै ना, मानूं सूं गलती हो रही है, दिन दोफाला हो गया, इसने रोटी लेके जाणी चाहिए थी, पर चल, इब खा ले, कोई दिक्कत कोनी। माँ, किसी बात करे, आजकल खेत में कौण लुगाई जाया करे? अरे तो मैं चली जांदी। नहीं, एक बात बता, जमींदार गैल ब्याह राखी है, खेत में ना जाओगी तो और मोहल्ला मांडेगी। वो तो मन्नै बेरा है, जमींदार गैल ब्याह राखी है। फिर मेरा काम जमींदारी का है, खेत में रोटी लेकर कौन आओगा? दिमाग खराब ना करो, ले माँ, चाय पी ले अपनी। अरे लड़ के लोगां नै तमाशे ना दिखाओ, देख दीवारां पर चढ़ चढ़ के देखण लाग रहे हैं। देखेंगे। फिर एक काम कर लिया करो, मेरी टाला कर दिया करो रोटी पूण की, आपे बणा के खा लूंगा मैं। बेटा, किसी बावली बात करण लाग रहा सै। अर कहूँ थी मैं इस टाइम में बस रोटी पैक कर दे, मैं दे आऊँ सूं खेत में। तो फिर माँ इसने कम तै कम नू देखनी चाहिए, कितनी भुंडी गर्मी पड़े है। फिर नू भी देखनी चाहिए, कितना काम होण लाग रहा है, डंगर ढोरां का हो गया, घर का हो गया है। चल, कोई बात कोन्या, आगे तै ये मैं कर लूंगी, तू इसकी रोटी टाइम तै बणा दिया कर। इब तक घाल दे कि भी गर्मी कोना घाल ले। बराबर की लागती होगी। हे भगवान, बेटा, रहण दे, तन्नै बेरा तो सही, इस तै एक कहवांगे, ये चार जवाब देगी। ठीक सै माँ, चाल कन को तू घाल दे, मन्नै तो लागदा ना वा घाल लेगी। आजा, मैं ही घाल दूंगी। घाल दी के रोटी? हाँ माँ, घाल दी। दाल तो घाल दी क्या मैं? घाल दूँ। अर मेरी बात सुण, नू बात करया करे के, तन्नै बेरा सै, वो भी अपनी जगह सही है। काल 3 बजे का जा रहा सै, अर इब टाइम देख के हो रहा है। तो माँ, मेरी भी सोच के देख, एकली तो मैं हूँ करूँ काम मैं। करे तो सै, फिर मैं भी तो तेरे गेली गेली करवाण लाग रही सूं काम। फिर उससे क्या करना, उसका लोग तो खोज में भेज दिया तन्नै, वा मैडम की ढाल हांडे जा है। तो वा भी तो उसके गेली सै, वा आड़ै कड़ै है, कड़ै दिमाग सै तेरा, मन्नै नू बता दे कि गर्मी में दिमाग सरक लिया तेरा। थोड़ी बहुत इसने भी पढ़ा दे, यो भी लाग्या पावे। बेटा। नू माटी माटी ना हुए। तन्नै के लागे सै? मन्नै यो स्कूल में घाल्या कोनी, पर इसका दिमाग बचपन तै ही खेती बाड़ी में ही सै। अर कोन्या यो चार पांच पढ़े, उसके बाद में इसका दिमाग तो खेती बाड़ी में था, पर मन्नै बेरा है, मेरा बाबू में कित दिखाई दी। बस पहले तो मैं नू सोचा करती, चलो ठीक सै भाई, खेती बाड़ी हो जाया करे, जमींदारा भी होया करे, लेकिन इब मन्नै पछतावा होण लग गया। तू छोड़ इन बातां नै, रोटी के बाद दाल घाल दे तावली सी। घालूं सूं। किमे भलाई का तो जमाना ही को रह्या ना। ले बेटा, खा ले। माँ। हाँ। भाई का फोन आया था मनदीप का। अच्छा। वो आण लाग रहा है। चलो, अच्छी बात सही है तो। हाँ। अरे उड़ जा रहा है ससुराल, गैल बोड़िया लेके आओगा। ले बेटा, ये तो सोने पे सुहागा हो गया। नू भी झैं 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 करी जा है। वो आ जाएगी तो किमे काम का भी सारा लाग जाएगा। अर मनदीप आ जाएगा। कई दिन हो गए उसते भी मिले ना, छुट्टी मिलती ए कोन्या। कहवै तो वो 10-15 दिन महीने की सै और 6-6 महीने में घर नै बड़े है। फिर के करे माँ, देश की सेवा करे है, छुट्टी मिलेगी जब आओगा। ठीक कहण लाग रहा है। बेरा है, कदे वो लड़ाई छिड़ जा है, इसा ही काम हो रहा है। बेटा, इसे बात का तो डर लाग्या रह सै, इस लड़ाई का भी को बेरा नै, किस टाइम के बमबारी करण लाग जा सै। वैसे तन्नै बेरा है, एक बात तै न्याल हो रही सूं मैं, मेरा एक बेटा किसान है अर एक जवान सै, नू क्या करन, जय जवान जय किसान, वा बात बण रही सै। बस माँ, टेंशन ना ले, तन्नै दोनों बेटे शेर जाम रखे हैं, ठीक है? देख, अरे एक बात और कहूँ तेरे तै, थोड़ा इसते प्यार तै बोल लिया कर। या भी सारा दिन बेचारी सवेरे 4 बजे उठ के लागे सै, हो जाए है परेशान। तो फिर माँ, मैं भी के करूँ, गर्मी में मासा गर्म हो रहा था, और कल शाम 3 बजे गया था, और आज देख ले के टाइम हो रहा है। बेटा, झुंझल काम करे सै, तन्नै बेरा तो सही आजकल क्यां का काम होगा थोड़ा, 5 मिनट का काम होगा ना, उसमें 5 घंटे लगाऊंगी। बेरा कोनी ऐसा के झुंझल में, मन्नै तो अपना छो आ जाए है, पर कुकर ना कुकर सबर का घूंट पी रही सूं मैं तो। ठीक सै माँ, लासी लूसी कोन्या के? ए, लस्सी ल्याई कोन्या के? मोनिका, एक गिलास में लस्सी ल्याइए बेटा। देख, क्यूकर पड़्या है, इसकी तो नींद पूरी ना होती। हाँ? रात में सुआ ले, जिस दिन में सुआ ले। सुना है कि खड़े हो लेना। के बात है, सारी रात तक खेत में माछर खाए जा और घर नै तू ना पड़न दे। और मैं तो ज्यूकर एसी में सोऊं। बात के होगी, बात बता तू। बात की ना होगी। देखो, दोबारा उतार की बहू है ना, 2000 का सूट ले रही है, मन्नै भी दुआ दे। मनदीप। भाई। मनदीप, ठीक सै? नमस्ते भाभी। माँ। और ठीक है? हाँ, ठीक सै। ले परे नै हो ले, फिर बैठण दे, माँ गर्मी मर गया मैं। हाँ, ठीक सै। नमस्ते माँ। नमस्ते बेटा, खुश रहो। हाँ, ठीक है माँ। हाँ। ले, यू ले जाओ भीतर। जा भीतर ले जा, इसे भीतर ले जा। चल जा। और बता, ठीक सै ना? हाँ, ठीक है माँ जमा। ठीक मन्ने तो को लाग्या, देखी कितना माड़ा माड़ा सा हो गया। माड़ा तो माँ के करा, डाइट इतनी देवे आजकल। पहुंचने में कोई तकलीफ ना लागी ना? ना ना, पहुंचने में के लागे थी, कल तो उड़ै आ गया था बबीता होरा घरां। रात सवेरे सवेरे चाल्या, जमा गर्मी मर गया। मन्ने नू बता, वो देसी घी के लाडू घाल के दिए थे मन्ने, तन्ने खाए के अपने यारां दोस्तां तै खुआए? ए माँ, तन्ने बेरा, थोड़े बहुत तो खुआने पड़े, कल्ला कल्ला बैठ के कुकर खाऊं। बेरा था मन्ने इस बात का, जिब्बे तै किमे असर कोन्या हो रहा इसका। हो तो रहा है, और कुकर होगा, असर न्यू कोन दिखा करे मोटापा में, असर दिखा करे एनर्जी में। हाँ, वो तो मेरे बेटे में खूब कूट कूट के भरी सै। हाँ। क्यों? फौजी जो है। असर मेरी माँ का दिखण लाग रहा रे। हाँ। हो गई नी मोटी देख, हैं? खाऊं मैं अर लागे तेरे। मोटा होना तो वो कोन्या होता, मैं तो चाहूँ सूं पतली हो जाऊं, पर करूँ के? तन्ने बेरा है, मेरी तो हड्डी इसी है, चाहे मिर्च रोटी खुआ दे, फिर भी गात फूलेगा। हाँ माँ, ये बात तो उठ के भाज के आया कर माँ। इसके लिए भाजूं। ले, सुन ली। तन्ने तो माँ सदा ही वहीं टोटके मारने। हाँ। हैं? और तो के करूं? जा जा के कह दे मोनिका ने कि मैं जूस जास बना देगी। हाँ, कहूँ सूं। और उसके धोरे जाके बैठगी होगी। और भाई? और तो ठीक है भाई, तू बता, खेत खलियान सही है सारे? खेत खलियान तो सब ठीक सै, पर तू बता, तेरी ससुराल में सब राजी खुशी? हाँ, जमा बढ़िया है। ठीक सै फिर, सफर में थक्या हारा आया होगा। जा। और के भाई? जाके जूस जास पी ले भीतर, और आराम कर ले। वो बैठी एक बार बतला लेगी माँ, और मैं जांदा सुथरा लागूं ओड़े। भाई, उनकी बात तो नहीं वो चालेंगी, और फिर सुथरा लागण के तू जेठ लागे है, छोटा सा घर में देवर लागे है। या बात तो है। हाँ। चल कोई बात नहीं, बैठे हाँ, बतला लेने दे उन्हें, आड़े पी लियो मैं तो जूस। अच्छा, ठंडा ठंडा लिया दी किमे? रहण दे ना, के जा ठंडा है, नींबू पानी बना ले भाभी, चाहे कोई आम उम धरया तो जूस बना लियो। भाभी का भरोसा तो किते नहीं तन्ने सकंजे मिले। अच्छा। एक काम करूँ हूँ। हैं? ताजा ताजा ही लासी धरी है फ्रिज में, और काला नून गेर के उसने तराड़ा लिया दे, लिया दे, लिया दे भाई, लिया दे। वा ले, हम तेरे खातर तराड़ा के। लिया भाई। ओहो, गर्मी भी भीकन है। बेटा बबीता, नू बता, तेरा माँ, बाबू, भाई, भाभी, भतीजे और सारे ठीक सै ना? हाँ माँ, सारे ठीक हैं। हाँ, पर मन्ने एक बात शिकायत है तेरे ते। के माँ? नू बता, मनदीप तो अपने ड्यूटी पे जावे सै, अर तू उसके गेली गेली अपना घरां जाके बैठ जावे है। फेर तो कदे फोन करके भी नू ना पूछे, माँ, आप मरो सो के जीवो हो, ठीक ठाक सो के नहीं। याद ना आती म्हारी? माँ, एक दो बार कोशिश करी थी फोन करण की, फिर फोन लाग्या कोनी, फिर थोड़ी शर्म सी आई, ज्यांते कोनी मिलाया। अच्छा, इब माँ ते भी बात करदे हाणी शर्म आवे सै, बात देख लियो इसकी। माई, मन्ने कहूँ थी, इसकी साड़ी तो घणी सुथरी है, मन्ने दुआ दे ने। तो तेरे सामी सै बेटा, या साड़ी इसते दे दिए। और के माँ, मैं भी बांध लूंगी, या तो वो भी और खरीदती रहे, मनदीप घणी दुआ दी सै इसते। हाँ। माँ, मैं इन्हें दूसरी साड़ी दे दूंगी। ये साड़ी तो आपके बेटे ने करवा चौथ पे लिया के दी थी मेरे ते। तो बेटा, करवा चौथ तो जा लिया, और करवा चौथ आवेगा और ल्या देगा। अर इसका मन सै तो के साड़ी इसते घणी अच्छी सै। और फिर मैं दूसरी का के करूं, मन्ने तो यही दे दी। अर नू करिए। सोने की समाई। बेटा, नू करिए, ये जो रेडीमेड आवे है ना, मंगलसूत्र, ये काना के, और जो कोई गुट्ठी गाठी भी है। हाँ माँ, है मेरे पास, कड़े हैं, गुट्ठी है, सारा बैग में है। हाँ, तो ये सब किमे मेरे ते दे दिए। आड़े गाम का माहौल इसा ही है, पीछे भी दो तीन चोरी होगी थी यार। तू जो ये रेडीमेड आवे ना, वे पहर लिए। सही कह सै माँ, तू तो फिर भी स्याणी सै, जुकर मेरी धर रखी, इसकी भी धर ले। कोई बात नहीं माँ, आप चिंता ना करो, मैं अपनी चीज संभाल सकूँ हूँ, अच्छे से संभाल के रख दूंगी। बबीता, आज तै पहला काल हो ली के तू? मैं किमे कहण लाग रही हूँ, तेरी भलाई खातर कहंदी होऊंगी। मैं कोन्या खा के मरूं इन्ने। अगर मेरे धोरे रहवेंगे तो संभाल के ही रखूंगी मैं। इसने देख ले, इसने भी तो अपनी सारी टूम दे राखी मेरे ते। सुन मेरी बात, या ये भी पीहर के बोल बोले सै, अभी आई सै। तो इबे नई नई कोन्या आई या, ठीक, आंदी जांदी ने इसने साल तै ऊपर हो गया। एक तो माँ सारी हाण तेरे धोरे रहे, और एक इबे आई सै या। ठीक सै, मन्ने नहीं बेरा इस बात का, मन्ने कह दिया ना, ये सारी टूम ठेकरी मेरे ते दे दिए। और के है? माँ, मैं संभाल सकूं खुद की चीजां ने। क्यों, मैं बाहर गली में बगा के आऊंगी? इसने भी तो संभाल राखी मेरे ताई। माँ के उल्टी बोले सै। देख माँ। बस, बता दी है, तेरे ते जितना कहा है उतना काम कर ले। इन खातर किमे जूस जास बना दे। बनाऊं सूं। ठीक सै, ये साड़ी तार लिए और वो तेरे की लोअर टी शर्ट छोड़, वो सूट पहर लिए। क्यां के लोअर टी शर्ट पहरेगी? और मेरे ते दे दिए, मैं बांध लूंगी। के बात है, जद की उरे बैठी है, किमे काम कुम भी करवाया माँ और गले लाग के? ना, इब तक तो कोई काम कोनी कराया मन्ने, माँ नाट रही थी। माँ तो नाटेगी, तेरा फर्ज कोनी बनदा किमे काम करवाण का? भाभी वा एकली लाग रही रोटी पोण ने, काम तो मैं करवा दूंगी। मन्नै तो आप तै एक बात पूछणी जरूरी लागी। हाँ, बता। मन्नै नी, माँ का सुभाव थोड़ा कड़क सा लाग्या। कड़क लाग्या? हाँ। के बात होगी? के बेरा, मन्नै तो न्यू लाग्या जणो रूखे रूखे बोल से बोलै है। बावली बात करे है के तू? रूखे रूखे के बोल बोले थी? ऊं लाग्या होगा तन्नै। माँ तो यार तन्नै बेरा इतनी नरम दिल की है, ऊपर तै भला ही थोड़ी कड़क हो सके, पर इतनी माड़ी भी कोनी कह सकदे माँ नै। तू आड़ै रही कोनी, जद तन्नै न्यू लागे है, आड़ै रहवेगी जद तन्नै बेरा पटेगा। ठीक है, इब महीन्ना की छुट्टी आया हूँ नी, इब आराम तै रह, अर महीन्ना ही के, बाद में भी आड़ै रहना है। हाँ, हो सके आज पहला ही दिन है नी, जब करके मन्नै लाग्या हो, थोड़ा बहम सा हो गया मेरे। बाकी रहंदे रहंदे सब नै समझ जांगी मैं। कोई बात ना, समझ जिए अर गैल ला के काम करवाया कर, ठीक है? ना तो ये भी न्यू सोचैं, देख, बिटोणी बन के बैठगी, कुहाण तै अच्छा है खुदे कर ले। ना ना, मैं सवेरे से सारा काम कर लूंगी। ठीक है। देखिए, ये न्यू ए हो जाएंगे बिना खबात के, न्यू कोनी, इसका थोड़ा प्रवीण। आ जा चाचा। अरे फौजी, कद आ गया? राम राम चाचा। राम राम, राम राम। इब्बे आया थोड़ी देर पहला। अच्छा। हाँ, और ठीक हो? अर तू इब्बे आया, थोड़ी देर पहले उरै आके फेर बड़ गया। अर वोड़ै तो चके फिरे वो सामान न्यू करण आला। चाचा, करणा पड़ै है। इब घरां आए, बाद में हाड़ जुड़ जाएंगे, किमे न किमे तो करणा ही पड़ेगा। अर तन्नै बेरा है, फौजियां नै तो ऊं भी प्रकृति तै लगाव घंटा 2 घंटा तो आराम कर लिया, अर इबे आया था, इबे इनमें जुट गया। फिर के बात होगी, ये अनार से दिखे नहीं मन्नै। अच्छा। सुथरे लागे, मैं सोचूं चल थोड़ा पाणी पुणी घाल दूं। ना, वो तो ठीक है, बढ़िया है, ले। हाँ। टाबरां खातर। और सुनाओ चाचा। बस ठीक है, बढ़िया है भाई, तेरी सुना। बस ठीक है भी। ठीक ठाक चालै है, बढ़िया प्रोग्राम? हाँ, बढ़िया चालै फिलहाल तो। और मैं जिक्र सुना यार, लड़ाई लुड़ाई वाला वो के चक्करबाजी है? लड़ाई वाला इब्बे तो कोनी इतना। अच्छा। हाँ, बाकी देखांगे ले, आओगा तो उड़ै जाणा पड़ेगा फिर। हाँ भाई। हाँ। हम तो ने म्हारे बरगे तो रहने हो, सो जाओ फटकार के, हम तो दिन रात न्यू आंख पाड़नी पड़े बहन से, किन्नू के आ जा। और के चाचा। हाँ। अच्छा, न्यू बता, घरां बेबे होर ठीक है सारी? हाँ, बेबे होर सारे ठीक है भाई। अच्छा, न्यू बता, कै दिन की छुट्टी है फिर? चाचा, छुट्टी तो एक महीना की लेके आया हूँ, बाकी कद ऑर्डर आ जे, बेरा नी, जदे जाणा पड़ जाएगा झोला ठा के। वो बात भी सच्ची है भाई, सरकार का बेरा नी कद ऑर्डर आ जा, रात नै जे आ गया तो रात नै भाजणा पड़े भाई, फौजियां का तो काम इसा ही हुआ है। और के चाचा, तो देश की सेवा करनी है। हाँ। वो तो करनी ही पड़ेगी। बिल्कुल। अच्छा, न्यू बता, तू के काम आया था? आजा, चल भीतर बैठा। मैं प्रवीण खातर आया था, वो खेत में यार पाणी पूछां थे उसनै। अच्छा, हाँ। पाणी लेणा था के? हाँ। अच्छा, कोई बात नहीं, आ जाएगा भाई, जा रहा है बाहर। चल, आजा, इतना चाय पी लेंगे। आ जा फिर। देख, सुणै के? खड़ी हो जा। के सै? पड़न देगा कि नहीं पड़न देगा? कम तै कम इस खाट नै बिछा तो लेंदी। अपणे हाड़ बिछा ल्यूं। के बात है? दरी कोन्या, चादर कोन्या, के कोन्या म्हारे घर में? किमे भी कोन्या, ठीक सै। अर उसतै तो तन्नै बेड दे दिया, आ जाओ भाई बेड पर सो जाओ, अर मैं ये खटोले पर पड़ी हूँ अर उस पर भी पड़न नहीं देता। एक बात बता। एक तो तू अर एक तेरी माँ, हैं? ना तो दोपहर नै टिकण देते, ना सांझ नै टिकण देते। फिर के बिजली पड़ गई? एक महीने की छुट्टी आया है, और सो जाएगा तो उस कमरे में के मैं फांसी आ जाएगी तेरे? फांसी तो तन्नै वो भी दे रखी है मेरे। क्यों, मन्नै क्या कर दिया इबे? करण में कसर घाल रखी है, हैं? 2 मिनट ना लेटे, नू आकर डिग जाएंगे, बेटा के कर रख्या हो? मन्नै तो ऐसा कुछ गलत भी ना कहा तेरे ते। न्यू कही थी, मैं खटोले नै बिछा लेती। बता, इसमें के बुरा कह दिया मैंने? कहूँ, 1 घंटा मन्नै लेट लेण दे, मेरा माथा पाटे जा रहा है। एक तो गर्मी और एक थम, तीनों बराबर हो रहे हो। मैंने कहा था, एक गिलास नींबू पाणी बणा के दे दे। और? खेत में जाऊंगा। लिम्का ला दूं? अरे लिम्का कड़े प्यावै थी, एक काम कर, मटके में तै ल्या दे एक गिलास पाणी, वो ही पी के चला जाऊंगा मैं तो। देख, मेरा माथा ना पाड़ै, पहले ही बतेरा दर्द हो रहा है, वो मटका रहा और पाणी पी ले। शर्म तो ना आंदी होगी तेरे भाई नै, की बहू नै देख, कितनी सुथरी तो साड़ी पहर रही है, निरी टूम पहर रही है, और मैं देख मट्टी में मट्टी हो रही। तन्नै बेरा कोन्या, अपणा जमींदारे का काम सै। फिर जमींदारे में फूक दे इसे जमींदारे नै। अरे जमींदारे में कड़े की टूम अर कड़े की छल्ली। फूक दे इसे जमींदारे नै, क्या करूंगी मैं इसका? तो न्यारा न्यारा है के घर में रहंदा होगा सबके में? किमे लाग्या पावै ना, मैं भी ठाट करती। एक तो इनका काम करते आगे पाछे हांडो और फिर इनकी सुणो भी। उसतै कह ले ना दो बात, सुण लेता है। मन्नै तो बचपन तै इन खेतां तै प्यार है, सदाए बाबू गैल खेत में काम करया है। तन्नै मेरी बिराणा माटी करनी, दरबादी कर। मैं तो गलत आ गया, सीधा एक गिलास पाणी। आया था? सीधा एक गिलास पाणी पी के लिकड़ जाऊं ना, तो कम तै कम माथा तो खराब ना हो। अरे मनदीप। हाँ भाई। अरे फोन बाजण लाग रहा। अच्छा, वीरेंद्र का। हेलो, हाँ वीरेंद्र, हैं? अच्छा रै। कद? चाला ए हो गया ये तो। और यार, मैं तो आज ही आया था उड़ै तै। अरे, तेरी भाभी ने लेके आए। चलो भाई, बुलाए हैं तो जाणा ही पड़ेगा। ठीक है भाई, मिलां फिर तड़के। के हो गया? कड़ै जाणा पड़ गया इबे? भाई, बुला लिए वापिस। वापिस बुला लिए? और या जंग दोबारा छेड़ दी। अरे फिर तू तो एक महीने की छुट्टी आया था, और कोए से ने बुला लेंगे भाई। भाई, सारे बुला लिए जितने फौजी थे, इन्हें जद्दे तो फोन करे मेरे धोरै। तो एक बात बता, तू ब्याह आया जब चार पाँच दिन डट्या था, अर ये बोड़िया ने काल आज ले आया सै, हैं? और आज उल्टा जागा? भाई, आज तो के जाऊंगा, तड़के जावांगे सारे जणे। इब एकला एकला थोड़ी जाऊंगा, जितना ग्रुप है सारा के सारे कट्ठे होकर जाणा पड़ेगा तड़के। अरे फिर एक आधा टाल कर देगा, जरूरी थोड़ी सै सारे का जाणा। ना भाई, इब्बे तो टेम आया है देश का कर्ज चुकाण का, और इब्बे मैं टाल कर दूंगा और मेरी तरियां और हो गए, वे टाल कर देंगे फिर। वाह भाई वाह। कौन लड़ेगा रे? हमने बहुत गर्व सै तेरे पे, अक तने म्हारे घर में जन्म लिया। ठीक, आज बाबू जिंदा होंदा ने तो बहुत गर्व महसूस करता, अक शेर ने जन्म दे रखा म्हारे घर में। भाई, बाबू भी न्यू गया लड़दे लड़दे, और बाबू के नक्शे कदम पे मैं चाल रहा हूँ। मन्ने भी जदे खुशी मिलेगी जिस दिन मैं देश खातर लड़दा लड़दा बाबू धोरै बग जूंगा। किसी बावली बात करे है, जरूरी थोड़ी है कि लड़दे लड़दे सब शहीद हों सै। ठीक है, या जंग जीतणी सै। ठीक है भाई। हाँ। जीतांगे, जी के नहीं तो मर के, और मैं मर के नहीं तो जी के, जीतणी तो पक्की है। ठीक है। फिर एक काम कर लिए। हाँ भाई। इब काल बोड़िया ने गैल ले जाइए। गैल कड़ै लेके जाऊं? कमाल कर रहा है, इतने दिनां में तो या आई है, और इब एक दिन खातर थोड़ी ले आऊं मैं इसने, इब तो आड़े रहणा है इसने भाई। चल भाई ठीक सै, नए नए बालक सै, पर एक बार समझा दिए। ठीक है भाई, मैं समझा दूंगा। तू कड़ै जावै था? मैं तो खेत कानी जाऊँ था, और कड़ै जाऊँ था। अच्छा रे, चल भाई, संभालना है खेत तो तने, संभाल है। चल ठीक सै, मैं जाया हूँ खेत ने। हाँ, जाया कोई ना। अर किमे सामान समून लेणा हो ने, तो मन्ने बता दिए। ठीक है भाई। हाँ, और माँ ने कह के ने किमे खाण पीण का घलवा लिए। ठीक है। सारे धर लिए हो गए रे। आपने तो तैयारी भी कर ली जाण की। तैयारी ना करूं तो और क्या करूं? ट्रेन है 9 बजे की, जाणा पड़ेगा। जाणा जरूरी है के? ना। तू न्यू क्यूकर कहण लाग रही है, ना जाओ? के बात, डर लागे तने एकली ने? यार, जाणा जरूरी है, देश के ऊपर जंग छिड़ रही है, तू न्यू कह ना जाओ, क्यों ना जाऊं? अभी तो एक महीना कह के ल्याए थे मन्ने कि एक महीना की छुट्टी आया हूँ, और दूसरे दिन चाल पड़े मन्ने छोड़ के। फिर के बात होगी? हैं, तन्ने तो खुश होणा चाहिए, हैं? तन्ने तो खुश होणा चाहिए, मैं देश खातर नौकरी करण लाग रही हूँ, क्यां तै छोड़ दूं? क्यां तै छोड़ दूं? तो मैं किसके भरोसे रहूंगी आड़े? के बात, माँ और कोनी? पहले किसका भरोसा रह्या करदी? तेरे घरां भी तो रहंदी होगी, न्यू आड़े रह ले। न्यू करो, मन्ने भी मेरे घरां ही छोड़ दो फिर। के बात है? अच्छा, मैं तो ओड़े देश की सेवा करूं और तू ओड़े तेरे घरां जाके बैठ जाए, इन माँ और ने कौन संभालेगा भाई? तो के करूं मैं? आप ही बताओ, मन्ने कोन बेरा, मैं आपने कोन जाण दूं। पागल बात ना करे बबीता, मन्ने खुशी खुशी जाण दे, ठीक है? Our new रो के भेजेगी नी तो मेरा भी दिमाग खराब हो जाएगा। बस चुप हो जा। अरे बहनी, अच्छी तरियां माँ और धोरै रह के अच्छी तरियां काम सीख, इनका काम करवा, ठीक? मेरा जी कोन लागे। लाग जाएगा आपे जी। अरे मन्ने लेट ना करे, मेरी ट्रेन लिकड़ गई नी, दिक्कत हो जाएगी, ठीक है? मनदीप, आ जा भाई, ट्रेन का टाइम हो रहा है। आऊं भाई, चल, आजा। आ जा भाई, कोई ना, मैं ले लूंगा। ना, मैं ले लूंगा। ये बात है, बालक है। न्यू करे भाई, तू क्या हो जे करे। अरे माँ, जाऊं हूँ मैं। बेटा, नू नहीं कह्या करते कि जाऊं सूं, नू कह, माँ, मैं जाके आऊं सूं। ठीक है माँ, कर लिए बात। हाँ। जाकर उल्टा आऊँ, ठीक है? हाँ, ये भी ठीक सै। खाण पीण का सामान तो घाल दिया होगा भाई का। बेटा, वो तो घाल दिया, पर मैंने देखा था टीवी में, बॉर्डर पे तो लड़ाई छिड़ रही सै, बस जी सा घबरावै थोड़ा। माँ, तने मैं बॉर्डर की खातर भेज्या होगा, वो लड़ाई करण भेज्या होगा तने ओड़े मैं? भेज्या तो था बेटा। अब ऑफिस में बैठण खातर भेज्या था? पहले तो देसी घी के लाड्डू खुआ खुआ के तैयार कर दिया फौज में भर्ती होण खातर। अरे इब न्यू कहे है, बोले ओड़े तो लड़ाई छिड़े है। बेटा, एक माँ का दिल इसा ही होवै है, जब बेटा उसका बॉर्डर पे जंग खातर जावै है ना, तो उस माँ ने दोनों साइड की सोचनी पड़े है, धरती माता की भी और अपने लाल की भी। बता। अरे एक बात बता माँ, मेरा बाबू गया जब तो ना सोची तने कदे? तन्ने के बेरा सोची है कि ना सोची है, तम बालक थे। ठीक सै माँ, ये भाई की ट्रेन लिकड़ जाएगी, मैं भाई ने छोड़ आऊँ एक बार। जाऊँ माँ फिर मैं। चला जाइए, अर उड़े पहुँचदे फोन कर दिए, जिसे भी हालात हुआ ना, फोन करदा रहिए। ठीक है माँ। तेरी एक कमी सै, तू फोन कोन्या करे। उड़े रेंज कोन रहंदी। दूसरी सिम ले लिए अबकाल। कोई ना, देखूँ। ठीक है माँ। खुश रहो बेटा, और फतेह हासिल करके आइए। ठीक है माँ। आ जाओ बेटा। हाँ, इब तू बता मन्ने, के कहवे थी काल? माँ, हैं? के करो आप? मैं वा साड़ी कोन्या दूं, गेणे कोन्या दूं, क्यों? हमने तो चढ़ा रखे होंगे। तन्ने ना बेरा, माँ की चौधर चालते 30 साल हो गए। इसने के समझ में आवे सै? तू तो काल की आयोड़ी सै। तो माँ, मैं अपना सामान खुद संभाल सकूं, मैंने आप तै कहा तो था। अच्छा। और यो कौन सा तरीका है आपका बात करण का? तू इतनी स्याणी होगी, माँ तै उल्टी जबान लड़ाओगी। मन्ने नू बता दे, इसने जो साड़ी पसंद आ रही है, वा साड़ी, और जिन गहण्या की मैंने कही थी, वो देगी कि नहीं? माँ, मैं आप तै कहण लाग रही, मैं उससे अच्छी साड़ी दे दूंगी दीदी ने। क्यों दे देगी? जी पसंद उसने वा सै, वा दे ना। ना माँ, आपने भी बेरा है, वो साड़ी मैं कोनी दे एक बात बता, तेरा करवा चौथ मनाने तै पहले वो माँ का भी किम लाग गया था? वो इसने के म्हारा भी किम रिश्ता होगा? तो थारे तै ल्या के देगा, तो मैं कौन सा मांगू हूँ? मन्ने तो माँ वाए चाहिए बस। चुप हो जा बेटा, चिंता ना करे ना, या के इसकी परछाई भी ल्या के देगी। एक कान खोल के मेरी बात सुन ले, जो साड़ी और टूम ठेक रही है ना, वो मेरे तै ल्या दिए। पढ़ ले। ये शर्म करेगी। अकड़ तो देख इसकी। एक कोई बात नहीं, इब मनदीप गया ना, उसे का डर था मन्ने, ये तो या गज बरगी सीधी बना दूंगी मैं। भाई, तू याड़े की टेंशन ना लिए, याड़े सारा काम मैं आप संभाल लूंगा। ठीक है भाई। बस तू ओड़े का ध्यान रखिए, एक भी आतंकवादी बचना नहीं चाहिए। कोनी बचा भाई। फौजी। राम राम चाचा। राम राम, राम राम। किन्ने भाजा दौड़ी हो रही है? भाजा दौड़ी बॉर्डर पे। बॉर्डर पर तू कहा एक महीने की छुट्टी आया हूँ मैं कहा। एक महीना की आया तो कहूँ तो था, ऑर्डर है जदे जाना पड़ जाएगा मन्ने तो, आ गया ऑर्डर। हाँ भाई, रात टेलीविजन में बताओ तो थे, टाबर बताओ थे, मन्ने तो देख मैं अनपढ़ आदमी, मन्ने तो बेरा कोन पड़ता। बस अच्छा। तो वो डसू डसू हुआ दादा का। अच्छा, टाबरां का भी कसूता काम है। हाँ। डिसू डिसू तो करे भाई, फौजी कराए भी जाएगा उड़े। हाँ। ठीक। और क्या सा? हम तो गर्व होना चाहिए। बिल्कुल, अपने घर में एक जवान पैदा हो रहा है। बिल्कुल भाई। आशीर्वाद है चाचा थारा, है। अरे मैं जाऊँ हूँ, ठीक है, घरां भी चक्कर मारता रहा कर। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक है, चलो भाई। ठीक सै भाई, आजा। देख, महारानी क्यूकर पड़ी है, हैं? जणकर रानी विक्टोरिया हो। जी तो ऐसा करे, गिट्टी में गुट्ठा दे दूं। अरे, सुना है? देख, सुना है के? दीदी, आप? यो कोई सोण का टेम सै, हैं? दोपहर बीत लिया, 3 बज रहे हैं। वो दीदी, अभी थोड़ी देर पहले ही लेटी थी मैं। अच्छा, हैं? शहजादी सै के आड़े की? कोई काम था? माँ रोटियां की बाट देखण लाग रही, सुबेरा तै टूक ना तोड़या उसने। अच्छा, कोई बात नहीं दीदी, मैं इब घाल दूंगी रोटी, बना तो रखी है मैंने। घाल दूंगी, गरम खावेगी वा, कदे सुबेरा की घाल है। मन्ने इसा लागे सै, मनदीप ने तू सिखाई कोनी ढंग तै। मन्ने देख, 5 साल हो गए ब्याह के आई ने। कोई बात नहीं दीदी, मैं धीरे धीरे सारा काम सीख जाऊंगी। और माँ ने ताजी रोटी खानी है तो मैं इब पो के दे दूंगी। इतनी सूधी बनन की जरूरत नहीं सै, बेरा सै मन्ने जिसी सै। दीदी, आपने बेरा है, इतनी जल्दी घर का काम मन्ने कोनी बेरा। क्यों, तेरे घर तै किमे सीख के ना आई? अगर मेरे तै किसने सिखाया था? घर ते तो मैं सीख के आई हूँ। फिर? फिर इस घर का थोड़ा सा अंदाजा सा कोनी नी। सुन, छोटी सै ना, छोटी बढ़कर रह, और तेरी जिठानी सूं, ऊपर ना चढ़िए। और तेरे समझ में नहीं आंदी, बहू का के फर्ज होया करे? सोंदी भी भूंडी लाग्या करे वा। ठीक है दीदी, आगे तो ध्यान रखूंगी। भाज भाज काम करया कर। ठीक है। सही सै, नू ही आता हो गया। मन्ने क्यों करना काम, बतेरे दिन कर लिए, ये उसने नू ही लूंगी आडे हाथ लेके। तेरा ना महारानी के करण लाग रही सै। माँ, चाय ले लो। माँ। पोचा ल्या और पोचा मार उरे। पर माँ, चाय क्यों खिंडा दी आपने? मैं तो पीण खातर ल्याई थी। मेरी मर्जी, मन्ने कोन्या पीणी। वो पोचा उठा अर आड़े पोचा मार। माँ, ना पीनी थी तो बता देंदे, न्यू चाय क्यों खिंडा दी आपने? अच्छा, मेरे गेल जबान लड़ावेगी तू? कितनी बार कह राखी सै, मेरे आगे इस चांच ने बंद रख्या कर, बोलने की कोई जरूरत ना है। तू सिखाओगी मन्ने के करना और के नहीं? पोचा उठा वो, पोचा ले। एक बार प्यार ते केड़ी समझ में ना आती ना, जितने तू मेरा केड़ा काम नहीं करेगी ना, उतने तेरे गेली न्यू ही बननी सै। अपनी मर्जी चलावेगी, अपनी संभाल कर लेगी, तो अपने आप तो यो काम भी कर। मार आड़े दांव सुथरी ढाल। करमजली कड़े की। कौन सा दिन था वो जिस दिन इसने पसंद करके आई थी मैं? बेशरम। ढंग तै मार ले, पाणी ले आंदी, बगैर पाणी कोन्या मिटे यो। हे भगवान, पाणी ले आ। अर सुथरी ढाल पोछा मार दे, मन्ने ना उस शीशे की ढाल चमकणा चाहिए फर्श। न्यू देख लिए। इसका समझ में कोन्या आवे, जब तक इसकी चोटी नहीं पाड़ेगी ना, या न्यू ही रहेगी। वाही बात है, जे थोड़ी बहुत शर्म होगी तो इतना में समझ जाएगी, नहीं तो फिर चोटी पड़वाण में इसने मजा आता होगा, मैं तो वही पाड़ दूंगी। सही हो गया, ये आडे हाथ लेगी ना, बड़े रहे। तेरे आगे तो मेरी दादी ना टिकी, या तो के है। चल छोड़, दफा कर, ये भीतर बड़ी रहेगी के? मन्ने न्यू कही थी पाणी ल्याके पोछा मार दे रै। देख माँ, इसी चाले तो पायां मेहंदी ला दे। मेहंदी उतारणी आवे सै मन्ने, क्यूकर उतर्या करे। देख, इब भी एक गिलास में पाणी लेके आई है। निकम्मी, मन्ने न्यू बता, तन्ने ढंग सिर काम आवे सै, कोनी आवे किमे, हैं? काम कोनी आता के ढंग सिर? इसने के बेरा, न्यू बता, तेरे दहेज में आ रह्या सै के ये, हैं? दहेज में आ रहे हैं तेरे, हैं? माँ, न्यू क्यों करो मेरे गेल्या? ठीक। के करया इसा? तन्ने बेरा नहीं, एक साड़ी और ये ज्वेलरी तो मांगी थी। अरे घर नहीं तो रहना तन्ने। मेरे सामी जबान, मेरे सामी। समझ में ना आती के प्यार तै समझाई तेरे? झिंगड़ी। हैं? माँ का फिर बोले है। ना करिए मुँह, ना करिए मुँह। बता मन्ने, हैं? बोल, बता मन्ने, हैं? ये मानेगी? देगी वो साड़ी तू? हैं? तो इस तै भी भुंडा हाल कर दूंगी। जिंदा जी ने जला के और धरती में गाड़ दूंगी, किसी ने बास भी नहीं आओगी, कड़े बबीता थी। आई समझ में तेरे? ए माँ, मैं तो कहूँ वो तो ड्यूटी पे सै, कर देना इसका काम। जे नहीं मानेगी तो करना ही पड़ेगा। अर बीमारी में मरगी। और उसने, मेरा बेटा मेरे पै आंधा विश्वास करे है। और? जितना उसका कहूंगी ना, वही मानेगा। दिमाग खराब करके छोड़ दिया। दूसरी चाय बना लिया, खड़े उड़े बैठ के मगरमच्छ आले आंसू बहावे तू। किसी चाय पियाओगी? मैं पियाऊंगी तुम्हें चाय, बढ़िया। ठीक सै बेटा, दिमाग खराब करके छोड़ दिया। बता, संतोष के आगे जबान चलाओगी, जाणदी नहीं मन्ने मैं कौन सूं, काची ने खा जाऊंगी मेरी सासू की ने। ले भाई, ये जवार आला काम और निमट्या। मोनिका, एक गिलास पाणी लाइए। जेठ जी, पाणी। के बात बुढ़िया, वा कड़े गई? जेठ जी, मन्ने आप तै कोई बात बताणी थी। हाँ, बोलो भाई, के बात होगी? बात के करो थे? मन्ने 1 घंटा हो गया रुक्का मारते ने, या बुढ़िया पाणी लेके आई, तू कड़े जा रही थी? काम लाग रही थी, फिर मैं ल्या देती पाणी, 2 मिनट रुक भी सके है। चलो, पाणी तो इनने दे दिया। हाँ भाई, बोलो, तुमने के बात करनी है? ना जेठ जी, कुछ कोनी। मैं न्यू कहूँ थी, वो काका कृष्ण बोला था तुमने, न्यू कह था जरूरी बात करनी है। काका कृष्ण मन्ने खेत में फेट्या ही ना था। ए, मन्ने तो के बेरा माणसां का, मेरे तै कही तो मन्ने बता दी। चल ठीक सै, तै जा के आऊँ मैं एक बार, जवारे की पूछता होगा वो। बूझ लियो। हाँ, टाइम से आ जियो। के कहती? के बात करनी थी? कुछ ना दीदी। बात बता मेरे तै। कोई बात कोनी थी, मैं तो बस न्यू ए। पागल समझ रही मन्ने? और मेरे तो इसा जी करे है, जान तै आड़े मार दूं तन्ने। दीदी, आप तो समझो मेरी बात ने। के समझूं? मेरी तरियां आप भी तो तू मेरे घर उजाड़न हो रही है, हैं? आप भी माँ के गले लाग रहे हो। आप भी तो मेरी की तरियां पराए घर तै आए हो। पराए घर? अपना घर मैंने खुद बनाया है, अपनी इज्जत खुद बनाई है। तो जे तेरी ढाल होती ना, तो आज तेरी जो हालत हो रही ना, वही मेरी गेल्या पावे। फोन? किसका फोन चालू लग रहा है? कोई ना, उनके धोरे फोन करके बताऊं तो इस घर में के होण लाग रहा है। नंबर याद नहीं है तो बताऊं? माँ। हैं? फोन करेगी? हिम्मत क्यूकर होई तेरे फोन कै हाथ लगाण की? माँ, सोचूं थी राजी खुशी पूछण खातर। क्यों? क्यों राजी खुशी? मैं जाणदी कोनी तन्ने? जाणदी कोनी मैं तन्ने? जाणदी कोनी मैं तन्ने? हैं? बता मन्ने। आज के बाद में जे फोन कै लोवै धोरे भी दिख गई ना मन्ने, तो न्यू सोच ली वो तेरी जिंदगी का आखिरी दिन होगा। मेरा बेटा सै वो, मन्ने दूध पिया राख्या है, और उसने कहूंगी ना, वा न्यू करके न्यू मरगी, तो आंख बंद करके मान लेगा मेरी। माँ, एक बार बात करा दे उनते मन्ने। हाँ, जो तू सारी उसने बता दे, हैं? क्यों? पागल दिखूं मैं तन्ने? ना माँ, कुछ कोनी बताऊं, बस एक बार बात करा दे मन्ने। तेरी बात कोई आज होवे ना कोई होवे काल, आई समझ में तेरे? ना माँ, ऐसा ना करो। हे भगवान, जिब देखो बस ये मगरमच्छ आले आंसू त्यार ए रहवैं सैं, बेरा कोनी इन आंख्यां में इतना पाणी कड़ तै आ रह्या सै, हैं? तेरे तै जो कहूँ हूँ मैं, वो समझ में कोनी आती के? मैं भोंक भोंक के, भोंक भोंक के मेरे सिर में दर्द हो जा है, पर तेरे समझ में कोनी आती। इस भेजे में किमे आवै सै के नहीं आवै तेरे, हैं? बात सुन, उसके धोरै फोन नहीं मिलावैगी। अरे बिल मैं तो ले, आज के बाद मैं आड़ै फोन लागण ए कोन्या दूँ। जितनी तेरी औकात है उसमें रह ले। आई समझ में? चल काम कर अपना। आगै नै गड ले, मरदी कोन्या। यो छोरा भी है ना, फोन हर जड़े लगा के छोड़ दिया है, न्यू कोन्या इसने संभाल के धर दे। करेगी या फोन, या तो शुक्र ऊपर आले का जो टाइम पै आगी, नहीं तो बेरा ना के के कहंदी छोरे तै या। इसा काम होण कोन्या दूँ मैं। धूप तीन बर मिला लिया, इस मनदीप का फोन ना मिलता। ले, एक बार यार और मिला के देख। You are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. के रासा हो गया, ना तो जाए पाछा फोन करे उसने। अरे इबे भी उसका फोन स्विच ऑफ आवै है, इसी के बात होगी? कम तै कम बता तो दे। ले भैया, बाला भी बेरा ना के कहवेगी, जा आऊँ उस धोरै भी। माँ। हाँ। कित जा है? ए, तेरी ताई बाला बुलावै थी, काल भी कहवै थी, मैं गई कोन्या, बेरा ना के काम सै, जा आऊँ उसके धोरै, बूढ़ी लुगाई सै। ताई बाला नै तो और किमे काम कोन्या, चुगली पीटण के अलावा। उसकी कर लेगी, दूसरे की बहू की कर लेगी, कम तै कम तू तो देख ले। अर मैं न्यू कहूँ थी, माँ घणे दिन हो गए, एक सूट दुआ ल्या। तो सूट नै तेरे तै कौन नाट्या सै? तू चालेगी गेल्या जब ही जाऊंगी, के एकली भाज जाऊं? थारा बेटा है, उन्नै फुर्सत कोन्या। चलो कोई ना, मैं दुआ ल्याऊंगी। अरे मैं न्यू कहूँ थी, तू जमा ढील बरत रही सै। ढील बरत रही हूँ क्या मैं? वो बुआ ना सीधी लाण में एक साड़ी मांगी थी माँ, हैं? वा पुराणी हो लेगी, फैशन चला जाएगा, हैं? पाट लेगी, जब दुआओगी तू मन्नै? बेटा, इसका गंडा तो ना सांझ तै पहला बांध दूं मैं, पर मन्नै परवीन का डर लागै सै। बेरा कोन्या किस टाइम आ टपकै वो, कड़े मैं इसकी रेल बना दूं और वो आ जे। उसकी टेंशन ना करै माँ, वो खेत में सै, और तन्नै बेरा है, एक बार जाए पाछे उन्नै निरे काम हो जाए खेत में। बेटा, होणी है ना, पूछ के ना होया करदी। अर परवीन के दिमाग का तन्नै बेरा ही है, जो उसके न्यू आगी, इब मन्नै घरां जाणा है, तो चाहे खेत में कितना ही काम हो, घर नै आया रहेगा। उसे तै डरदी मैं किमे करदी कोन्या। मन्नै इसा लागै माँ, तेरे जी में कोन्या, ना तो तन्नै टूम चाहिए और ना तू मेरे तै साड़ी दुआवै। अच्छा। इतने सालां में एक चीज मांगी थी, वो भी बेरा कै दिन हो गए। तू मेरे पे शक करण लाग रही है? शक कोन्या करती माँ, तेरे हाथ में ढील बरती जा रही है। एक बात बता, तू मेरी दादी के लिए लागा करती है, मेरी दादी क्यूकर रोया करती, और तू इसकी ढील बरतण लाग रही है। बेटा, ढील ढाल तो किमे कोन्या बरतदी, मैं न्यू सोचूं थी प्यार तै मान जे, सबर का फल मीठा होया करै है। लातां के भूत बातां तै नहीं मान्या करते। सही कहण लाग रही सै। आज तो इसका अच्छा ताबीज बनाऊंगी। इसा काम कर दे इस गेल्या, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे, ठीक है? ठीक सै, चाल, इब्बे देखूं कड़ै सै वा। भीतर बड़ रही होगी मैडम। आजा। घरां और जाके पूछूं, उसका फोन फान आया हो, कदे बोहड़ी हाथ करके बता दिया हो घर आले पे। बबीता, ए बबीता! माँ? हाँ, के बात? काना में रुई ठूस के बैठी थी के? इतने रुक्के मार लिए, सुनी कोन्या? ना माँ। गाने सुनती होगी। माँ, कपड़े प्रेस करूँ थी मेरे। फिर मन्नै रुक्के मारे, वो कोन्या सुने तन्नै? माँ सुने, जब तो भाजी आई हूँ। आगी नै, तो ठीक सै, न्यू कर, ये टूम टाम सारी काढ के दे मन्नै, और वा साड़ी लेके दे इस ताईं। माँ, किसी बात करो हो आप? रोज रोज एक ए बात क्यों करो? क्यों मेरी टूमां के पीछे पड़ रहे हो? तो तू एक बारी में दे दे ना, हैं? तू क्यों कोना मानदी? क्या है तेरी, हैं? माँ, आपनै बेरा, मेरे सुहाग भाग की चीज मंगलसूत्र। अरे माँ, दे इसने, दे इसने, बता, मानेगी कोनी माने, मानेगी कोनी? के बात? माँ, मैं तो तन्नै सूधी लाया करता, पर मन्नै न्यू ना बेरा था अक तू बोहड़िया पे इतने अत्याचार करे है। बेटा, जो तन्नै देखा ऐसा कुछ कोन्या। अच्छा, और मैं सपना देखूं के इबे? माँ तो न्यू कहवै थी, टूम नै मैं संभाल के धर लूंगी बस। बीच में ना बोले। बेटा, तेरा बोलने का कोई हक ना पड़ता बीच में। तन्नै कोनी बेरा ना, ये इसे इसे बोल बोले थी, मेरे तो ताने मारे थी। माँ, ये भी झूठ बोलने लग रहे हो आप, आखिर कब तक बर्दाश्त करूं मैं? बेटा, झूठ क्यों बोलण लाग रही है? बता दे परवीन नै, ऐसी कुछ बात कोन्या। हाँ माँ, बताऊंगी, जेठ जी नै सारी बात बताऊंगी कि थमनै कितने दिन हो गए जब तै मन्नै आड़ै छोड़ के गए हैं। थम मन्नै परेशान करण लाग रहे हो, मन्नै जीण कोन देण लाग रहे थम। कोई मेरी साड़ी मांगे, कोई मेरे गहने मांगे, मेरे सुहाग की चीज तक तो थम छोड़ते कोनी। इस बात का शक तो मेरा बोहड़िया उस दिन हो गया था जिस दिन तन्नै मेरे तै पानी पकड़ाया, पर मैं न्यू सोचा, चलो कोई ना, दिमाग खराब हो रहा होगा, मनदीप तै बात ना हुई होगी। पर मन्नै न्यू ना बेरा था अक पाछे तै घर में यो चाल रहा है। माँ। बेटा। तन्नै न्यू सोचनी चाहिए, तेरा बेटा देश की सेवा करण लाग रहा अर तम उसकी घरआली नै इतनी दुखी राखो हो। फिर दुखी के है इसमें? सासू सारी कह दिया करे कि भाई ले मैं संभाल के धर लूंगी। क्यां तै, इसमें दिमाग कोन्या अक इस धोरै अलमारी कोन्या? राखी है माँ ने। फिर क्या हो गया? तेरी धर रखी है तो इसकी धरनी भी जरूरी है के? अर तेरा तो बोलण का कोई बीच में हक ना पड़ता। तन्नै किसी चीज की जरूरत पड़ै तो मेरे तै बता, मैं ल्या के दूंगा तन्नै। ये बात आपको हो? के बात है? कै बार कही थी मन्नै? तन्नै दाऊं बेरा। इसनै देख अर मन्नै देख। फिर क्या हो गया? डंगर में डंगर हो रही हूँ मैं। अरे इसनै देख। तो फौजी गैल ब्याह रखी अगली। फिर? ठीक है। तेरे बस की था फौजी लागणा? फिर मेरे बस का ना था ने, तो के मैं कमी भी ना छोड़ी तेरे खातर? वारी सबेरी आई है वा चीज। मन्नै बेरा जो कमी छोड़ रखी है। मैं न्यू कहूँ, मेरी गैल ज्यादा जबान ना लड़ावे, ना तो बगादा थप्पड़ खा लेगी। बेटा, इसमें मेरा कोई खोट कोन्या। ये कान भरै थी इसके खातर, अर मन्नै भी वोए करया जो इसनै कही। माँ। सही कह माँ। वाह, टूम तन्नै चाहिए, कान या भरै थी। फिर? एक साड़ी मांग ली तो कान मन्नै भर दिए। शिकायत तो तू ही कर दी, उसनै नू तेरी हिम्मत क्यूकर होगी माँ आगे इतनी बोलण की? सब नहीं रहा जाता तेरे तै। अरे माँ, तन्नै सोचनी चाहिए थी, ठीक है, अक भाई तो बड़ा देश की सेवा करण लाग रहा है। अर मन्नै 2 दिन हो गए उधर फोन मिलाते नै, फोन स्विच ऑफ आवै है। मेरे इस बात की टेंशन हो रही है अक या लड़ाई चल रही है, किमे चूक ना होगी हो भाई गैल। ना बेटा, नू ना बोले, भगवान उसकै मेरी भी उम्र ला दे। अर बेटा बबीता, गलती होगी मेरे पै, मन्नै माफ कर दे। अगर मनदीप चाहंदा तो तन्नै वो गैली भी लेके जा सकै था, पर वो उसनै नू ही सोची कि मैं अपनी धरती माता की सेवा करूँ हूँ, तो घर नै मेरी लुगाई, मेरी माँ की सेवा करै, पर मैं इस सेवा के लायक कोन्या बेटा, माफ कर दे मन्नै। आगे तै तेरे गैल इसा कोई व्यवहार कोन्या करूँ। मन्नै सोचनी चाहिए कि मेरा बेटा फौज में सै, सारयां खातर जा रहा उड़ै, अर उसकी घरआली है, उसनै मैं इतना तंग करूँ हूँ, मेरे तै बुरा कोई नहीं होगा धरती पे। मन्नै माफ कर दे बेटा। ना ना माँ, ये माफी मांगने की कोई जरूरत ना है। अर बोड़िया, एक काम कर ले, अपना बैग पैक कर ले, मनदीप आवैगा ना, जब ले आवैगा तन्नै, कल मैं छोड़ के आऊंगा थारे घर। ना जी, कित जाओगे? बेबे, मन्नै भी माफ कर दे। ना जेठ जी, मैं किते कोनी जाऊंगी, मैं इसे घर में रह के उनका इंतजार करूंगी। बेटा, रोवै ना, चुप कर जा। आगे तै मैं कदे भी ऐसा काम कोन्या करूं जिसतै मेरी बेटी नै कोई तकलीफ होवै। अर जाण नै तो तू अपणे घरां भी जाके रह सकै थी, पर सिर्फ मनदीप नै जो बात कही, उस पै कायम रह के तू मेरे खातर उरै रुकी, अर मैं इस अनमोल हीरे की कदर ना कर सकी। पर आज तै मैं तेरे गैली वचन देऊं सूं, आज के बाद में तेरे कानी कोई भी अगर नजर उठावैगा ना, उनकै आगे मैं हथियार पाऊंगी, पर तेरे पे कोई दिक्कत ना आने दूं मेरे बेटा। माफ कर दिए मन्नै, बस चुप हो जा। ठीक है माँ, दोबारा मिलकर यार, दोनों पाना ही डाल, ठीक है। बेबे, मन्नै भी माफ कर दी। मैं नू सोचूं थी कि जिठाणी बण के ना सारी चीज हड़प लूंगी, पर मन्नै नू ना बेरा था, जब मैं बाण बण के रहूंगी ना, तो तू भी मेरी गेल्या बाण बण के रहेगी। ना दीदी, प्यार तै मांगै तै तो मैं जान भी दे दूं, पर आपनै बेरा है ना, कोई बात गुस्सा में तो सब काम खराब हो जाए है। कोई बात ना बेटा, इब होई उस पै माटी गेर, मन्नै कुछ कोन्या चाहिए, मन्नै मेरे आगे कोई सी बात हो जाए ना, तो पहला ही बता दिए। ना बेटा। दबण की जरूरत ना सै। पाछै मैं आप देख लूंगा इसनै तै। बेटा, तेरी माँ नै जो एक बारी जबान काढ दी ना, उस जबान तै मुकरेगी कोन्या। इस बात का तन्नै भी बेरा है। मैं जितनी नफरत कर सकूं ना, उसतै घणा प्यार सै मेरे दिल में, पर उस प्यार नै समझण में थोड़ा टाइम लाग गया। आगे तै इसी कोई शिकायत कोन्या होवै। ठीक सै। जा बड़, खड़ी के देखण लाग रही सै, चा बणा ले सारां खातर। आजा बेटा। के हो रहा है? ये फोन क्यां तै ना मिलता? परवीन। हाँ माँ। नू हाथ पे हाथ धर के बैठण तै काम कोन्या चालै बेटा। अर नू हांडे तै भी कोई उसकी खैर खबर कोन्या आवै। एक बात बता, मैं के करूँ? उस दिन का फोन मिलाण लाग रहा हूँ, फोन ना मिलता उसका, अर ना किसे का नंबर दे के जा रहा अक उसके कोए भाई नै पूछ ले। उसके साथ आला सोमबीर कोन्या के, उसतै पूछ ले ना। कुंवारी तै सै जो। तन्नै के लागे है, मैं उड़ै भी जा आया, ठीक है, वो भी ना आ रहा छुट्टी, अर फोन उसका भी कोन्या मिलता। हे भगवान, बेरा कोन्या ठीक सै कोन्या, एक बारी बात हो जांदी तो दिल नै तसल्ली सी हो जांदी। माँ। मनदीप, नू बता, तू ठीक सै ना? हाँ, ठीक हूँ माँ। ठीक है भाई। भाई, मैं तो ठीक सूं, पर तू एक बात बता, ना तो तेरा फोन मिलता, ना किमे खैर खबर, तन्ने तो म्हारा जी काढ़ राख्या था। बेटा, तन्ने बेरा सै ना, उस धरती माँ के प्रति जो तेरा फर्ज था, वो तन्ने निभा दिया। तन्ने तो देखना चाहिए था, एक माँ घर ने भी सै, उसने भी चिंता होगी मेरी। माँ। अरे मनदीप, कद की बाट देखण लाग रहे, हमने बेरा क्यूकर रोवै या। कोई बात नहीं, इब माँ लड़ाई खत्म होगी, इब मैं आराम तै छुट्टी लेके आया हूँ, इब आड़े रहूंगा एक डेढ़ महीना, इब कोई चिंता वाली बात नहीं। माता रानी, बस अपनी दया दृष्टि म्हारे पे न्यू ही बनाए राखिए, म्हारे परिवार पे। ठीक है, इब सारा काम सही हो गया। ठीक है, तन्ने कहा था नहीं, फतेह करके आइए, फतेह करके आया हूँ। ठीक है। बेरा था मेरे बेटे का। सारे काम ठीक सै, पर एक बात मेरी भी मान ले। हाँ भाई। एक काम कर, इस बोड़िया ने ले जा किते बाहर घुमा ल्या, और 10-12 दिन भाई किते बढ़िया ही जगह हांड आ। छुट्टी कै दिनां की मिली सै? इब कोई दिक्कत कोनी माँ, डेढ़ महीना की तो कह के आया हूँ। ठीक सै तो। हाँ। इब देख, ब्याह पे भी तेरा 4-5 दिन होते, तू चल्या गया था। वो के क्या करे है बाहर जा, हनीमून पे। हाँ, वहाँ टिकट करवा दिए इनकी। वो के, वो ठंडा इलाका, स्विट्जरलैंड के हुआ सै वो। आपे करवा लेगा माँ, यो भतेरा समझदार सै। ठंडा इलाका में जाना है नहीं? हाँ। घुमा ल्याऊंगा। मेरी बहू देख, अब उड़े के करांगे? इकट्ठे जावांगे, सारे इकट्ठे जावांगे। ल्यो। भाई, तो इकट्ठी जाओगी भी। बोड़िया किसी बात करे है। उड़े जाके म्हारा के काम है? हाँ। क्या तै, तो भी भाभी ने घुमा ले, ये सही है, और माँ भी घूम लेगी। हम तो घर में ही घूम लेंगे। एक बात बता, हाँ। जब मैं इसने लेके चला जाऊंगा, तो खेतां ने कौन संभालेगा? कोई बात नहीं, खेतां ने चाचा किशन ने कह दिए, खेत का खेत लाके संभाल लेगा। वो तन्ने बेरा, उसने न्यू बेरा लाग गया ना, बाहर घूमण जाओ, अपने तै पहला तैयार रहेगा। कोई ना माँ, मैं बताऊं ही कोनी, आपां घूमण जावां। ना, ना, देखो, जावांगे तो सारे जावांगे, ना तो कोई भी नहीं जाओगा। चलो, एक बार भीतर चलना, बाद में बनाओगे प्लान, ठीक है? हाँ। मैं बढ़िया खाने का बना ले।